number you're calling is currently switched off. Please try later. Switched off. Switched off. आप सुन रहे हैं अपना स्टार धर्मेंद्र यादव की आवाज में। Switched off. Switched off. अपन आदत धराई के गेली अब किछो नहीं भाव। अपन आदत धराई के गेली अब किछो नहीं भाव। सोना मागे फोनमा बंद तोर बताव। सोना मागे फोनमा बंद तोर बताव। तोरा से बतियैले बिना निंदियो नहीं आव। तोरा से बतियैले बिना निंदियो नहीं आव। सोना मागे फोनमा बंद तोर बताव। सोना मागे फोनमा बंद तोर बताव। The number you're calling is currently switched off. सोना मागे फोनमा Switched off. Switched off. निधि रिकॉर्डिंग स्टूडियो। सोना मागे फोनमा बंद तोर बताव। सोना मागे फोनमा बंद तोर बताव। तू ही लगैनी हमरा करके अदतिया गे। तोरा से दूर अब कैसे रहबो संगतिया गे। रहबो संगतिया गे। हाँ, तू ही लगैनी हमरा करके अदतिया गे। तोरा से दूर अब कैसे रहबो संगतिया गे। मनावा नहीं करे हम लेकिन दिलवा तोरे बुलावा हो। मनावा नहीं करे हम लेकिन दिलवा तोरे बुलावा हो। सोना मागे फोनमा बंद तोर बतावा हो। करे जावा गे फोनमा बंद तोर बतावा हो। The number you're calling is currently switched off. सोना मागे फोनमा Switched off. गे फोनमा Switched off. निधि रिकॉर्डिंग स्टूडियो। सोना मागे फोनमा बंद तोर बताव। सोना मागे फोनमा बंद तोर बताव। हे गे तोरा बिन पागल बा कैसे जीतौ करे जावा गे। एक बेरी करी लेना फोनमई से जावा गे। फोनमई बोला तोरा बिन पागल बा कैसे जीतौ करे जावा गे। एक बेरी करी लेना फोनवा मई से जावा गे। अपना स्टार के सुन के सोना याद तोहर रुआव हो। धर्मेंद्र यादव के सुन के सोना याद तोहर रुआव हो। सोना मागे फोनवा बंद तोर बताव हो। करे जावा गे फोनवा बंद तोर बताव हो। तोरा से बतियैले बिना निंदियो नहीं आव हो। तोरा से बतियैले बिना निंदियो नहीं आव हो। सोना